Niso. Oh my god. Azal lagi. Lagi. 3, 2, 1, start. Kau berhenti. Kau apa? Cuba cuba. Deja peta koro. Konose jeti parjanti. Konose poisa ku jeti paribe? Dekhi. Jala mo game challenge ro na rakhi chu. लिभै पाइले पैसा तमो ए गाइस गुड इवनिंग फ्रेंड्स केमती अछंती आपन माने आशा करू समते भल रहथिबे आ हम मैडम को तो देखि दोटी ए ठंडा हो जाई से आज किछ कहि पनाती जेहेतु मु कहि दउ जी इंट्रोडक्शन डा आ तू किछ कहबु नी रे हम मु हाली बसा दे कम बसी टीम दे कथा नना तो बसी जंती किछ किछ दिन से आज बहुत मजेदार वाला इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग धमाका धड़का हबो माने आपणनको पई आमे आनिचु न्यू वाला गेम चैलेंज आपणन तो नेक्स्ट गेम चैलेंज रे बहुत सारा एते एते बहुत सारा भल पाए देले सेति पई आमे आउ गुटे गेम चैलेंज आनिचु जोटा कि बहुत मजेदार होबो आउ धमाकादार धमाकादार कोन पई ना एड रे अछि बहुत सारा रूल्स एंड रेगुलेशंस आउ बहुत सारा मजा भी अछि आउ एडा पो को झियो कर दिया जियो एमिते मजेदार वाला जति अजियो को कोन करा जियो जियो को जियो हैन रहगो नै नै जियो रो निसन उसी सब कर दिया जियो पो कर दिया जियो पूरा ई भाई आसी पूरा मजा आसी अलगा प्रकार रो पहिले हम गेम चैलेंज रो ना रखि छु लिभै पाइले पैसा तमरो माने इते आपण माने गेम रो ना आ जे निजा दे जुना हम नीचे जे बा बिना दे दे जाओ लिभै पाइले पैसा तमरो ना ना तारो नर हो जि मु जे तु मु से ना आडा भाबी छी अच्छा हला हम अच्छा तमे से ना आडा भाबी छ ना मोर ना तमे से ना आडा भाबी छ हां रिटर्न भाई ओसा ओ स्पीड भाई ओसनी प माने से कहले मु कह देली आ से माने कांड रबर कह देला मु तमको समस्त आपण सब्सक्राइबर्स फैमिली वाले को समस्त कह देली तो गेम रो ना हो जी लिभे पाइले पैसा तमोर राजा बाबू आमर पप्पू बाबू आमर रिंकू बाबू जी कि पूरा एकदम हर्ता कर्ता दैव विधाता बर्षाकर मामू बसी को ये होती वर्षार मामू वर्षा निज भाई रिंकु ये होती वर्षा सीए ये होती वर्षा बहुत सिंपल बुझे दौ गेम कौन गेम रूल कौन रेगुलेशन एडा आपण माने देखि परथे किछि कैंडल थुआ हि ता साइड रे किछि जिंस हमर थुआ हि जेंति एडे लेम्बू अछि लंका अछि एडे हमर मेन करिना पाउडर काजल टिकिली सब जिंस एडे अछि एडे बेलून अछि एडे चिप्स अछि एडे इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग लास्ट रे 500 टंका अछि फ्रुटी अछि आ टाटा ग्लू को अछि तो ए जिंसडा भाबुथे कोन कोन सब एयर को माने खतरनाक खतरनाक जिंस अछि लास्ट रे भलो जिंसडा अछि त मु कहि दउ छी एठे जने पार्टिसिपेट हमर थिया हबे पार्टिसिपेट थिया ला पर से जे भी धर पार्टिसिपेट एठे थिया जंती कैंडल सब ब्लो होदो माने जळुथबो एडु से फुंकीबे हला फुंकीला माने एभिया फुंकीबे फुंकीबे जो जाके लिभिला जो ई जाके लिभिला एई सीधा रे जो जिनसडा थिबो सेई जिनसडा को से तांकर रहि जिनसडा तांकर माने देखंतु एठे धर लेम्बू अछि लेम्बू एई सीधा रहिला लेम्बू मिलला माने लेम्बू खायबा पडियो लंका मिले लंका खायबा पडियो आ जदि एई जाके लिभिला तो आमे ताको पुओ रुझियो कर दवा जियो थिले पुओ कर दवा हला आ बेलून रे रहले बेलून पूरा माने फाटी बा जाके फुंकी बा पडियो पूरा हला आ जदि चिप्स रहला तो चिप्स नबे आ जदि लास्ट जाके कर देलो भागियो लास्ट जाके जदि फुंकी पाइलो ताहाले 500 टका 100 फ्रुटी प्लस टाटा ग्लू को रहइबो माने गोटी दस टका जाके जे भाई कार केते पावर अछि हेडे जणा पडियो ओ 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
माने पार्टिसिपेट जे आछंती से हो जंती हमरो साहू अति निजरो साहू बाबू आपण माननकर साहू बाबू जे कि हमरा पप्पू त से हो जे हमरा फर्स्ट पार्टिसिपेट जे गे आसीबो आ ए गेम ना खेलिबो बोली कोन निष्पत्ति नै छी कोजा के आनी पकी जित बेलुनु पकी गिना फोटो बेलुनु पकी ना फोटो होली गिना फोटो हाय यो पार्टी गोला नहीं पूरा ओ भाई को गॉड ओ माय गॉड हां साला ओ माय गॉड हटे देलो तमे बाबू सेकंड पार्टिसिपेट हिसाब रे आसी जंते हमर पुजली मैडम तांको मैग्नेशियम जे केबे फुंकी की देखेबे से पैसा को जीती पार जंती ना ना तमे कोन जीती पारिबो ओ कहि जे आ टोटल ना जीती पारिबो न मुटे निया लगे मुंदा हेलो कार्ड ने भी वाला साहू फुंकी की लिबे देले साहू बाबू हमरो फुंकी की देखो केते बाटो होलो चार नंबर जगह चार नंबर जगह आइले बारी सेकंड पार्टिसिपेट देखेबे तंकर जलवा जलवा र 3 2 1 गो तेंटा बुझले आसो तमे आई पोनी की आसो यार आसो ए यार नगनी ए देसो ओन देसो ओन ए ইড়া যাইনি পুনি দেখে আতলে মালকানি নম্বর পার্টিসিপেট হিসাবে মন আসি যাইছি যে এবে দেখি ফুঙ্কি কি পয়সা কো জিতি পারুছি কি নাই দেখিবা দেখি নবা নানা তোমার কত্তে বল এ আমার অছন্তি কেবল ক্যান্ডেল লাগে তো মো পালি আইব মো পালি আইব দেখি ফুঙ্কি কি না পয়সা নি জিতি কি পারু মুই দনে ফুঙ্কি বিবিলে পয়সা কিরা সে তোমার টেবিল উড়ি যাব সে খালি গুটিয়ে পিলা অনাইছি ফুঙ্কি নি ফুটি নি দেবি 500 টাকা রে তুই আইছে এটা কোন নজর নাই ফুটি নি কি নিলেবি 2 1 স্টার্ট বেলুনু আগে তুমি ট্রাই করেছিল ভাই Oh.
My God. देखिए पटांग करो ये
Kandung kor dikit. Mata joran ji mata ind kor desti. Ma pade koi devi. Koi. Dekho তার দেখে এটা সমস্যা কচ্ছু এটা ফাস্ট ফাস্ট ইজি পপু আউ ননা মানে আমার চাটা যাইজি আউ আমার সমস্যা কর কার পুজলি র দুই যাইজি আউ সিকুর মোর রাজার তিন মোর বি তিন যাইজি তোমার দুই মোর ফাসল লঙ্কা লেম্বু পাউডার আচ্ছা তিন তো ইতু আউ তিন আউ আউ ফোরসা কর দুই তিন নাম্বার দেখো দেখো কর করি টিচার লই গলা কর কুটে সে নাই চলান কি এ ও ভাই অ্যাকচুয়ালি যো কোন রো কোন কইতিলে কি হাই ডাকলি না কো কিছু নাই এটা দিস আওয়ার ফ্যামিলি আপ আমরা আমরা করি জি তুমি কাটা করি আমার ফ্যামিলি মেম্বার দেখো যদি আও কে দেখো না দেখো দাও আ তো আই কো না আমি কই দা যাও মু কইতলি কি খেলি পারি ফুঁকি পারি বজি এ পয়সা ন বসি কেই ফুঁকি পাইলনি কেই নেই পাইলনি এটা সরকার র এটা এটা মানকু যদি আজ রে ভিডিওটি ভাল লাগিতিব তা লাইক করিবে শেয়ার করিবে আম চ্যানেল কো সাবস্ক্রাইব করবে করবে বাই বাই গুড মর্নিং কথা কউজি যদি আপনার মাইন্ড রে কিছু এমটি গেম প্ল্যান আছে তাহলে আপনারা কমেন্ট রে নিশ্চয় কইবে আও আমি নিশ্চয় ট্রাই করিব করি আমি বাই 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 গুড মর্নিং গুড মর্নিং